कुछ खाइब चटनिया जान। भाई लोग पावर स्टार पवन सिंह है, बचिया के होगल बनन दीवाना। ताहा लोग इनके पता हो कि बचिया पावर स्टार पवन सिंह के धनिया जान गाना पर रील बनैले रखिए, जौन की गानवा के अपना इंस्टाग्राम आईडी से पावर स्टार पवन सिंह शेयर कइले रहन। ता लोग से बतला दी ए बचिया के नीलकमल सिंह भी फॉलो कर रहल बान। भाई लोग ता लोग के पता हो कि बचिया के वीडियो करोड़ आदमी से ज्यादा देख ले बा। भाई लोग ता लोग के बतला दी कि बचिया से जाके पूछल गल हटे कि पावर स्टार पवन सिंह के साथे काम करबू, तो देखो लो बचिया का कहतिया। पवन सिंह के साथ जाओगी? पवन सिंह के साथ डांस करोगी? बचिया कह रहल बिया कि पावर स्टार पवन सिंह के साथे काम करे, उनका साथे डांस करे। भाई ताहा लोग के बतला दी पावर स्टार पवन सिंह ताहा लोग इनके लागत है कि ये बचिया के काम दिहन। तो यार कमेंट करके बताओ लो, ताहा लोग से बतला दी बचिया के आजकल ज्यादा ही रील मतलब वायरल हो रहल बाटे और एकर फॉलोवर ही कम नहीं खे बढ़त। भाई ताहा लोग से बतला दी काले हम देखनी तो रहे 1.5 लाख और आज के टाइम में हम देखनी है तो हो गल बालो 2 लाख से भी ज्यादा प्लस हो गल बालो। और देखा लो काल तक ले 3 लाख भी मत हो जाओ, काहे कि बचिया के हमारा लागत जन स्पीड से मतलब फॉलोवर बढ़ता नु और स्पीड से लागत है कि 10 दिन में ही बचिया के हो सके तो यार 5-10 लाख से फॉलोवर कम ना होखी। तो भाई लोग बचिया एगो ना पावर स्टार के पवन सिंह के हर गाना पर रील बना रहल बिया। तू लो हई वाला देखो लो वीडियो देखो तारा लोग गाना के साथ साथ यार लिपसिंग कर लेती है छोटी बच्ची। भाई लोग हमनी के से सही ना होखेला, भाई लोग सच बतलाओ तनी यार, हमनी से 4-5 बार में होखेला, लेकिन बच्ची जो मतलब एक्टिंग करती है नु यार का बतलाई यार। तारा लोग इनसे पहले हइयो वीडियो देखो लो ना, मरते पवन सिंह के जो नायिका गाना वाला बका ले वहू पर मतलब एक्टिंग कर देले बिया। तब भाई लोग बचिया जैसे एक्टिंग करती है नु भाई लोग सही बतलाओ तनी यार, लागत है कि पावर स्टार पवन सिंह अपना वीडियो में काम दे दिहन। और ताहा लोग इनके का लागत है काम दिहन कि ना दिहन यार, तू लोग कमेंट करके बताओ लो। मिल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।